नमस्कार, मैं अंकित, हरियाणवी लाइफ आप देख रहे हैं। फिलहाल भिवानी में जो है मौजूद हां और मनीता रंगा जी हमारे साथ है। चर्चा करांगे, कई मुद्दे हैं। सबसे पहला तो सोशल मीडिया है, एक कमाई का सोर्स था, हर किसे नै आच्छा लागै है, क्योंकि नेम भी होवै है, फेम भी होवै है, पहचान बणै है, भीड़ में जाओ तो लोग सेल्फी लेवै है और कमाई भी होवै है। लेकिन जिस चीज के फायदे नजर आंदे हो, उसके नुकसान भी आखर हैं। वो नुकसान नजर आणे जो है शुरू हो गए हैं। भिवानी कांड आपने सुना होगा, एक स्टेज पे फिल्म भी आई थी भिवानी कांड, लेकिन एक यो अलग तै रियलिटी में हो गया है। तो उस ती लेके जो है आज मनीता रंगा जी तै चर्चा करांगे और इस फील्ड ती लेके भी जो है चर्चा करेंगे। मैम नमस्कार, स्वागत है। नमस्कार जी, और जितने भी मेरे प्यारे दर्शक हैं भाई, देखण आले, सारयां नै मेरा प्यार भरा राम राम। अच्छा, सवाल जो है, आपने बहुत इंटरव्यू दे लिया इस मुद्दे पे, वो शायद सुण सुण के आप बोर हो लिए होगे, लेकिन फिर भी सवाल वो है कि आपने के मतलब पता था ये चीज होण लाग रही है? देखो, अगर पता हो किसे नै, अगर भाई कोई उस हद तक गुजरेगा तो उसने पहले ही रोक ली। ठीक है, हाँ, लेकिन भाई रिलेशन का सबको पता था और एकली उसमें मैं कोनी, जितने भी आर्टिस्ट हैं हरियाणा में, जितने भी कलाकार हैं, तो सभी को पता था। अनमोल तै लगा ले और चाहे भाई एनवी राज का नाम तो है, उनका तो वो परमानेंट थी। ठीक है, तो हर किसी को पता था कि भाई ये सिस्टम चल रहा है, पता उसका धणी नै भी था, फिर कौन के कर सकै है? क्योंकि उन्होंने कहा करे हैं, चार पैरां आला कै तो जेवड़ा घाल ले, दो पैरां आला कै कदे जेवड़ा कोनी घल्या करता। तो वही बात सै। अच्छा, आपकी तो पड़ोसी भी थी, वा पड़ोस में रहा करदे? वा रह के गई है एक महीना के, क्योंकि वो पहला उसने किते और मकान ले रखा था, फिर वा आड़ै आई है, फिर आड़ै तै फिर वो उड़ै गई है तो सामने। दोनों रहा करदे उड़ै भी? हाँ, दोनों रहा करते। अच्छा, इस मामला में जो है घूम फिर के बात आप पे क्यों आ जाए? क्योंकि कई चैनलां पे काम करया करदी, इसा कोनी के आपके धोरै करया करदी, या फिर स्टार्टिंग आपने करवाई हो, पहले ही सोशल मीडिया की उस पर लत थी, तो आप पे क्यों बात आण लग रही है? मेरे ऊपर न्यू आ रही है भाई, घूम फिर के ना आगै पाछै भी नीम तळै, सारयां नै मैं घेर के राख राखी हूँ। क्योंकि यूं लगा ले कि शुरू में वो सुंदर न्यूज आला आया था, तो उसने मतलब पूछ लिया था, भाई ऐसे ऐसे होया, क्या आपको पता है? मन्नै उसमें न्यू कह दिया था, हाँ भाई बेरा है, मैं खाड़े पड़ोस में रह के गई थी। बस ले वो इंटरव्यू देख देख के फिर सारे मेरे धोरै आण लाग गे। और भाई मेरा या तो नेचर लगा ले या सुभाव लगा ले, जो भी XYZ है, अगर गलत होता है तो गलत को गलत कहने में मैं हिचकिचाती नहीं हूँ। तो बस इसलिए, और फिर इसमें गलत भी क्या है कि मैं अपना काम करूँ हूँ भाई, काम करूँ हूँ तो सीधी सी बात है, मेरे 70 कलाकार आवैं हैं। इब उन कलाकारां में तै कौन के करे है, कौन के नहीं, मेरी जिम्मेदारी सिर्फ इतनी है कि मेरे पास जब तक है, जब तक कुछ गलत ना हो, उसके बाद इस गेट तै बाहर लिकड़ दिए, चाहे वो किसी का भाई मर्डर करो, चाहे वो किसी का कुछ भी करो, उस तै आपां नै कोई लेना देना नहीं होता। अच्छा, आपके पास काम करया करदी जब नेचर तो लाग्या करता कि भाई या लड़की मर्डर भी कर सके है? मतलब एक होनी, वो तो वाए बात है, फिर वो कहावत आवै है, फिर मुंह के ऊपर एक बोला, सूधी छिपकली माच्छर घणे खा। तो सूधी इतनी दिख्या करदी भाई, मन्नै खुद न्यू लाग्या करदा कि भाई इसके ऊपर ज्यादती हो रही है, क्योंकि जब वा न्यू कहा करदी ना, आज फिर उसने न्यू कह दिया, आज फिर न्यू कह दिया, तो कहीं ना कहीं मैं भी उसको समझाया करदी कि गलत तो तू है और ये गलत है कि धणी है, उसके बावजूद भी भाई तू किसी और कै गैल है। तो अगर पति नै इन चीजां का बेरा पाटा है तो भाई कोई बर्दाश्त कोनी करे। ठीक है, तो मैं ये भी, मैंने उसको फॉर एग्जांपल भी कह रखा है, मान ले अगर जे तेरा धणी है, चाहे बेशक थारी ना बणती हो, लेकिन तन्नै न्यू बेरा पाट जा किसी और लुगाई कै गैल है, तो के तू बर्दाश्त कर लेगी? तो अगली नै कहा, ना दी, इसा तो है कोनी, बस वो तो दारू दारू पिया करे है। तो आप ये सोचो कि भाई दारू दारू पीणिया इंसान है और मतलब ये चीज वहां तक पहुंचाना, तो ये तो अच्छी बात नहीं है, क्योंकि किसी घर का चिराग बुझाना, हम इंसान हैं, हम भगवान नहीं है, और ना हमें इतनी अथॉरिटी है कि हम किसी की जान लें, ठीक है? क्योंकि आज हम किसी की जान लेंगे तो सीधी सी बात है, कोई कल म्हारी भी लेगा। अच्छा, सरकार न्यू कहवै है, ये गन वाले गाने आते हैं, लोग बदमाश बणैं इनकी सुन के। मनीता तो जो है, ओ, माफ कीजिएगा, रवीना तो जो है काम करया करदी नाटकां में। और नाटकां में इसे रोल भी कई बार करे होंगे जब किसी का मर्डर करया हो। आपनै लागे कि भाई उड़ै तो उसका दिल खुल गया और वा मर्डर करने में तैयार होगी? ना ना, मर्डर मर्डर आले तो कोई इसे उसके कुछ आया कोनी, क्योंकि सारे ही भाई इसे होया करदे कि भाई दारू पीवै है, मार दिया, या फिर किसी के गैल प्यार करे है, सारे वो चीज करया करती। तो देखो, किसी का इब न्यू तो मैं 15 साल तै काम करूँ हूँ, तो मेरे दिमाग में क्यों नहीं आई भाई ये चीजें? और भी हैं जो म्हारे तै भी बड़े सीनियर कलाकार हैं, जैसे कि हेमलता होगी, भाई सुमन सेन होगी, ठीक है, और भाई जोगेंद्र कुंडू वर्गे हैं, और भाई और बहुत बड़े बड़े कलाकार हैं, दीपक कपूर वर्गे हैं, तो काम तो ये भी करे हैं, तो इनका मन में इतनी क्यों नहीं आया है कि हम किसी का बंडर करां? ये तो बकवासबाजी हुआ है। किसका दिमाग में के गंद भरया है, हम नहीं जान सकते, क्योंकि भीतर बड़ के तो देख्या कोन जावे किसे के, अक भाई किसका के भरया है। इब वाए बात सै, इब ये तभी तो मैं कह रही हूँ ना कि लोग मंदिर जावे हैं, मस्जिद जावे हैं, गंगा नहाण जावे हैं, ऋषिकेश जावे हैं, और मन में इतना पाप भरया है। सबसे पहली बात तो आपने कहीं भी तीर्थ जाने की जरूरत नहीं है। अगर आप अपने मन को साफ रखोगे तो सबसे अच्छी बात है। वो एक दोहा भी है कि बोले, बाणे तो तू बदले सौ सौ बार, और बदले बाण तो बेड़ा पार। तो अपनी बाण को बदलो, बाण्या में किम्मे कोन धरया। अच्छा, आज तै 4-5 साल पहला है, अगर कोई लड़की इस फील्ड में आ जाया करती सोशल मीडिया पे, तो लोग करेक्टर सर्टिफिकेट देने लग जाया करते, न्यू कह देंदे भाई खराब है, XYZ। लेकिन उसके बाद जो है टाइम में थोड़ा बदलाव आया, लोग न्यू कहने लगे भाई चलो मॉडर्न हो जाते हैं, लड़कियां ने भी सोशल मीडिया पे आणा चाहिए। लेकिन ये भी इस तरह की घटना आने लगी है, फिर वो न्यू कह बोले पहले ठीक थे। हाँ, तो यही तो आ गई ना, पहलड़े क्यों ठीक थे? पहलड़े अपने काम से काम रखा करते। और इब जो है ना, ऐसी ऐसी लड़कियां आ रही हैं जो भाई देखो, कुछ तो मजबूरी में लिकड़े हैं, ठीक है, और कुछ इसी आओ हैं कि अपने शौक खातर, यानी कि माँ बाप नाराज हैं, लेकिन छोरी आके बाहर काम करे है, तो वह क्यों करे है? क्योंकि घर में उन्हें शायद वो चीज नहीं मिल रही। बाइकां पर घूमना, भाई गाड़ियां में बैठ के जाना, भाई बारां में डांस करना, या फिर कहीं भाई घूमण खातर लिकड़ गए, चार चार पांच गुलछर्रे उड़ाने। हाँ, गुलछर्रे उड़ाने। तो वो चीज परिवार वाला तो देव कोनी ना भाई, कुंवारी छोरी ने किते जान दे। और इस फील्ड में बस ये चीजें हैं, या लाइन इतनी गंदी और इतनी बेकार कर दी है, इतनी बदनाम कर दी है, हालांकि इसी थी नहीं है। ठीक है, ऐसा कुछ नहीं था, बहुत बढ़िया। अगर जब कोई काम करके चाले ना, तो सोशल मीडिया से बेटर कोई इनकम सोर्स नहीं है। आपके ये जो सरकारी नौकरी वाले हैं ना, ये फेल है इसका आगे। लेकिन लोग न्यू भी तो कहवै इस फील्ड में आने के बाद कास्टिंग काउच होगी या फिर लड़कियां की मजबूरियां हो जे है, काम नहीं मिलता। नहीं। नहीं, ऐसा तो कुछ नहीं है। देखो, काम आले को तो काम की कमी है नहीं, ठीक है। और काम उन्हें ना कोनी मिलता। एक बात बताओ, इब शुरू में आते ही भाई चंद चैनलां के ऊपर आने खातर पहला तो वो कॉम्प्रोमाइज करके चलेंगी, ठीक है, फिर वो सारा हांड जाएंगी, वो सारा एक बार तो घूम गई, लेकिन दोबारा फिर कोई ना कोई उनकी बुआ ही पाओगी, फिर वो घर ही बैठेंगी। अगर काम से काम रखोगे ना और काम अच्छा करोगे, किसी का तले ना सो के काम अच्छा करोगे, तो आपको दोबारा फिर बुलाया जाएगा। अच्छा, या इब इंडस्ट्री इतनी बदनाम होगी, अगर कोई लड़की है जिसमें टैलेंट है, हकीकत में वो इस फील्ड में आना चाहे, तो उसके घर के नाट जे है, उनको रहने दे। हाँ, तो बेरा है, बेचारे और के करेंगे, नाटेंगे। क्योंकि मैं बताण लाग रही रे, गंद इतना फैला दिया। या तो कोई भाई लड़के भी आ रहे हैं आजकल, जो बाप का करेक्टर करे हैं, हाँ, देख तो वो ही डूबे पड़े हैं। वो ही न्यू सोचा म्हारे धोरे 16 साल की छोरी सो ज्या। ठीक है, तो सीधी सी बात है, ये है ना, मतलब इंडस्ट्री बदनाम हो चुकी है। काम तो कम, आड़े कुछ लोग अपने स्वादा खातर काम करे हैं इस फील्ड में आके ने। चाहे उसमें आदमी भी आगे, चाहे छोरी भी आगी, लुगाई भी आगी। ठीक है, कुछ लोग अपने स्वादा खातर करे हैं, वो उन काम तै कोई लेना देना कोनी। आपने जो म्यूजिक इंडस्ट्री में भी काम करया है, हाँ। दोनों में सेम है या फिर कौन सी ठीक है इनमें तै? इनमें तो देखो जी, सबसे बेस्ट लागे मन्ने ये हरियाणवी नाटक के अपने। क्यों लागे? क्योंकि भाई दिन भर अपना काम करो, शाम ने अपना घर आके सो जाओ। ठीक है, या फिर पारिवारिक होते हैं, परिवार में होते हैं। अब सॉन्ग वगैरह करण जावा हाँ, तो वह बात सै, पेमेंट होवा एक, उसमें 3 दिन भी लाग जाए, 4 दिन भी लाग जाए, कदे रात के सीन आगे, कदे हो आगे, तो घर से बाहर रहना। मन्ने सबसे बेस्ट या चीज लागी। और गाने में थोड़ा बहुत वाली भी बाहर रहे है। बाहर नाटक आली रवे हो, मेरा तो देख, मन्ने इन चीजा का बेरा कोनी, क्योंकि बाहर कई लड़की हैं, मेरे धोरे भी हैं, भाई दूर की हैं, बस लिकड़ गई, वा है एक मजबूरी, लेकिन वो परिवार में रवेंगी। अकेला कोई आदमी है, अगर उसके धोरे रवे है, तो समझ ले कि खत्म है। और अगर पूरा परिवार है, मेरा परिवार है, तो मेरे धोरे रुक जा है। माँ का करेक्टर करे है, वो भी मेरे धोरे आ जा है, जब बस लिकड़ जा है उनकी। तो परिवार में अगर जरा है ना, तो सबसे बेस्ट है। वा तो चलो एक मजबूरी होगी, हाँ। लेकिन इसी भी तो जो शहर में स्पेशल अकेली रूम लेके रहण लाग जे है, न्यू कह है आना जाना कोनी करना पड़ेगा। आणा जाणा तो देखो, कईयां की भाई मजबूरी ये हो ज्या है कि गाम में कई अलाउड कोनी करते। और लड़की का मजबूरी ये हो ज्या है कि भाई परिवार चलाणा उसके कंधे के ऊपर बोझ होवे है। तो वा या तो कोई पीजी लेवेगी, ठीक है, और या फिर भाई फैमिली में किते एक रूम लेवेगी। अगर फैमिली में और पीजी में कहीं है तो सेफ है वा। ठीक है, वहाँ पे पीजी में तो आपको पता ही है, लड़के लड़के अलाउड हैं ही कोनी। ठीक है, और ऐसा ही परिवार में है, अगर परिवार में रह रही है लड़की कहीं अकेली रूम लेके, जिस तरह मेरे ऊपर रूम ले लिया किसी ने, तो आपको मतलब उसके घर आले ने तो ये पता है ना, संतुष्ट इसलिए है कि नीचे फैमिली रवे है, ऊपर मेरी लड़की रहे है, तो कोई दिक्कत नहीं है। ठीक है, वो एक मजबूरी होगी। लेकिन सब कुछ होते हुए भी लड़की अलग रह रही है, ठीक है, तो वो चीज ये समझ लो कि फिर वा काम खातर कोनी, वा किते और खातर चाल रही है। अच्छा, या इंडस्ट्री जो है, इब इतनी बदनाम हो ली, इब नई लड़कियां ने आणा चाहिए कि नहीं आणा चाहिए? देखो, बदनाम तो नु कहा करे, बोले एक भैंस सोया ना लुआड़े, वो काम हो रहा है। और ऐसा नहीं है, चलिया तो कलाकार थी। इब मेरठ कांड होया, भाई वो जो धणी मार के ने सांप सुआ दिया धोरे, एक और ड्रामा वाला होया, भाई वो ड्रामा घाल दिया। तो उससे पहले कई भाण बेटियां के रेप भी हुई हैं। ठीक है, इब्बी भी जस्ट कई घटनाएं आई हैं जो रेप होया है। तो सीधी सी बात है, अगर हम सोचे ना कि हम चार दीवारी में लुक जावां, हम सेफ हाँ, के पता कद कौन सा लगा के नर अपने भीतर घुस जा, हम सेफ तो वहां भी नहीं है। अगर मेरी माँ ने एक चीज सिखाई थी मेरे ती कि पैर में चप्पल है और मुंह में दांत होने चाहिए। ठीक है, बाकी किसी की औकात कोनी कि आपकी मर्जी के बगैर आपने कोई टच कर दी। जाऊं तो मैं भी ये सब जगह हूँ। ठीक है, इब्बे लागी हूँ मेरा खुद का करने, नहीं तो मैं सब जगह जाया करदी। दिल्ली तक, मेरठ तक मैं बहुत जगह काम करके आ रही हूँ। तो इसका मतलब ये थोड़ी ना है कि भाई जब मेरी इजाजत नहीं होगी तो कौन हाथ लगा देगा, किसकी औकात है? और ये मुद्दा है कि लड़का और लड़की, चाहे ठीक जिक्र छेड़ दिया आपने, एक चीज बताती हूँ। अब लोग यूं कहते हैं कि म्हारी छोरी ना फलाना छोरा भजा ले गया। वो छोरा थोड़ी ना भजाओ है, छोरी छोरा ना भजा के ले जाया है। क्यों भजा के ले जाया है? इब जै छोरा नू कह दे, "चाल आप ही भाज जाएंगे, और मैं तेरे ते प्यार करूं और मैं तेरे बिना जी नहीं सकता, ठीक है, आप ही भाज जाएंगे।" वा लड़की ठा के जो उसका मटाक दे से एक सिर भोबरा फोड़ दे उसका, तो के लड़का की हिम्मत हो जाएगी कि उसने भजा ले जाएगा? ना, लड़की आपकी मर्जी ते भाज जाए, डॉक्यूमेंट लेके भाज जाए। हाँ, तो इसका मतलब तो ये है कि लड़की खुद अपने कर्म कांड करती है और मर्द जात फिर वो बदनाम होती है। तो ये चीजें हैं। यानी कसूरवार दोनों है। हाँ, दोनों। जब आगे तो सह मिलेगी, इब वाह बात है, मैं रेडी हूँ तो दूसरा तो रेडी क्यों ना होगा? वो तो होगा, उसकी तो हिम्मत बढ़ेगी। ठीक है, अगर जब मेरे में इतना दम है, अब मैं अगला का नहीं आँख काढ दूं, के बात है भाई, तो अगले की के हिम्मत से भाई मेरे तो आगे बोल जाएगा। बिल्कुल। तो आगे तो सह कौन देवा है? छोरी देवा है। अच्छा, एक आखिरी सवाल है, आपके वीडियो आपने बनाई, भिवानी कांड टाइटल है जिसका, उसके नीचे कमेंट आ रहा था एक, बोले, "आप दाती अवसर में बदल दिया, आपने तो लिखा कि भाई ठीक है, अच्छा चलेगी वीडियो, इसी चीज पे वीडियो बना दी।" बोला। देखो, ये मैं वही बात कह रही हूँ कि भगवान तै भी खुश कोनी दुनिया, तो फिर मेरे तै तो क्यूकर होवेगी? ना मैं आड़े अपना सर्टिफिकेट देने खातर आ रही हूँ अक भाई मैं हर किसी ने मैं अपना सीना चीर चीर दिखाऊंगी कि भाई मैं ओके हूँ। बात ऐसी है कि मेरे धोरे कमेंट पे कमेंट आने लग रहे थे। आप दूसरी वीडियो उठा के देखियो, उस पे कमेंट पे कमेंट आने लग रहे थे कि आपने मेरठ आला कांड की तो बना दी, आपने फलानी भी बना दी। इब हम तने जब जानांगे, जब तू इस वीडियो ना बना के दिखाओगी, इस पर बनाओगी। और कईयां ने ये कह रखा था, "इब क्यों बनाओगी? इसके कलाकार साथी जो थी, इसका धोरा जो रहा करती।" तो इस करके, और मन्ने ये कहा था, भाई, जो कोई भी गुनहगार हो, चाहे मैं क्यों ना हूँ, अगर मैं भी ये काम, कर्म कांड करूंगी, तो सीधी सी बात है, वीडियो बनाएंगी। तो इतनी बदनामी का ही शर्म आवे है, तो इतना बड़ा तो कांड होना ही नहीं था। वो अपना घरा रहती। और अगर जब कुकर्म करेगा कोई भी, कोई भी कुकर्म करेगा, तो उसके ऊपर वीडियो बनाएगी। सीधी ही बात है। तो भाई, मन्ने जल्दी थी, मन्ने बना दी। अगली ने कर्म कांड कर रखा था, मन्ने बना दी। और मन्ने के दुनिया ने बना दी। दूसरी बात है, मन्ने अगली का किते नाम ले रखा हो, मन्ने किते सुरेश का नाम ले रखा हो, किते रवीना का ले रखा हो, किते परवीन का ले रखा हो, किते उसकी फैमिली इन्वॉल्व कर रखी हो, तो आप ये कह सकते हो कि भाई हाँ, ये वीडियो उसके ऊपर बनाई है। मेरे करैक्टर अलग है। मेरे उन्हें के करैक्टरां के नाम तै हैं, जो उनके पर्सनली होते हैं, जैसे मेरा खुद का मनीता नाम है तो मनीता ही नाम तै है। ठीक है, मैंने सिर्फ वीडियो का टाइटल दिया भिवानी कांड है। तो भिवानी में कांड तो और भी बहुत हो रहे हैं। तो इसका मतलब तो ये हो गया कि गुनहगार गुनाह कर जिया, और फिर उसके ऊपर अगर जो कोई उसकी सच्चाई दिखाण लग गया तो मिर्ची तो लगेंगी। और वो कहा करे, बोला, गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़े था। तो सच्ची बात तो कड़वी लाग्या ही करे हमेशा। तो इब लोगां के कुछां के मिर्ची लग गए हैं तो लग गए हैं, तो के करां? नहीं बनाओ तो जद भी दिक्कत थी, बना दी जद भी बना दी। तभी तो मैं कह रही हूँ ना, मैं आड़े किसी के सवालां के जवाब देण खातर या फिर मतलब उस खातर मैं काम कोनी करण लाग रही। मैं अपनी फैमिली ने पालन खातर काम करण लाग रही हूँ। और जो कोई गलत करेगा और जो मेरे ते कोई न्यू कहेगा कि मनीता जी यो काम न्यू हो गया और आपने वीडियो बनानी है, मैं तो बनाऊंगी। मेरे धोरै तो इसे वीडियो में एक और कमेंट आ रहा है कि भिवानी में मतलब तीन चार दोस्तां ने घर तै बुला के नर कोई दोस्त मार के नर फेंक दिया। तो ये उसके ऊपर भी आ रहा है, अक मनीता जी आप वीडियो बनाओ उसके ऊपर। तो सीधी सी बात है भाई, हमने तो सच्चाई दिखानी पड़ेगी, हम तो बनावांगे। इब ये सत्य घटना पे आधारित ही तो बना है। इब क्राइम पेट्रोल है और है, इनके ऊपर अगर वो दिखावे है रूपांतर करके नाटक का, तो वो भी तो सत्य घटना पे बने हैं, तो उनको रोक दो ना दिखा, किसी की है औकात है। लेकिन ये कुत्ते हैं गली के, मैं इनको कुत्ता मानती हूँ। जो कमेंटां में भौंके है ना, ये है कुतेड़। और कुतेड़ां ने मेरा कोई फर्क नहीं पड़या करे, क्योंकि मैं हाथी हूँ। आपां तो मेरा काम है गली में झूम के चालना और कुत्त्यां का पीछे भौं भौं करके चालना। तो सीधी सी बात है, कोई कामयाब होगा तो रोवे भी गे लोग। क्यों, खुद तो बेचारे कुछ कर नहीं सकते, खुद की तो घर में कुत्त्यां जिसी जात है। तो वो दूसरी लुगाई ने सोचा हम काठी घाल ल्यां, लेकिन उन्हां ने ना बेरा, अक घोड़ा पछाड़ लाग्या करे ना, तो मुंह कै ताण पड़या करे। तो मेरे तो टकराऊंगी, तो उन्हें ही सही जवाब मिलेंगे। मैंने उनका कमेंट में जवाब भी दे रखा है। तो आपणे कोई भसड़ कोनी इनकी, क्योंकि आपां सर्टिफिकेट देण खातर मैं तो बैठी कोनी इनका, और ना मन्ने इतनी फुर्सत है अक इनका जवाब दूंगी मैं। बिल्कुल, मनीता रंगा जी थी और बेबाक बोलती है, जो आपने सुन भी लिया और इंटरव्यू तो पता भी चल गया होगा। इनकी यह सबसे बड़ी खासियत है कि जो सच्चाई हो, वा किसे ना अच्छी लागो, माड़ी लागो, कैमरा पे हो चाहे मुंह पे हो, कह दिया करे। आपने इतना कीमती वक्त दिया, बहुत बहुत धन्यवाद। आप जो है एक सभ्य कमेंट के माध्यम से अपनी राय कमेंट बॉक्स में दे सको, वीडियो ने शेयर कर ल्यो, चैनल ने सब्सक्राइब कर ल्यो। बहुत बहुत धन्यवाद।